नमस्ते, जागो जम्मू न्यूज़ च तुं'दा स्वागत ऐ ते में किरण वर्मा। ते दर्शको, जि'यां तुस जानदे ओ, जम्मू दे मन्ने परमन्ने दे लोकें गी डोगरे दी शान कार्यक्रम च साद्दा दिंदे आं, जि'नें रियासत दे कन्नै कन्नै देश विदेश बी अपना नांऽ समृद्ध कीते दा होए। ते इ'यां गै अज्ज असें अपने स्टूडियो साद्दा दित्ते दा ऐ डाक्टर सुषमा रानी होर मेरे कन्नै न, होर एह् लैक्चरार बी हैन। इं'दे कोल में पुच्छगा कि इ'नें कि'यां शुरुआत कीती, कि'यां एह् लैक्चरार बने। सारें कोला पैह्लें तुं'दा स्वागत ऐ जी। जी, नमस्कार। नमस्कार जी। शुक्रिया। में तुं'दे कोला एह् पुच्छना चाह्ङ, तुस साढ़े मेहमान ओ अज्ज डोगरी शान च, तुसें शुरुआत कि'यां कीती? जी, शुरुआत दी अगर में गल्ल करां ते में इक ग्रांऽ दी रौह्ने आह्ली आं। अखनूर कोला पैह्लें जेह्ड़ा, पुल कोला पैह्लें ग्रांऽ ऐ थाती, उत्थूं दी में रौह्ने आह्ली, उत्थें मेरा जन्म होएआ। ते जिसलै बीए च एडमिशन लैती ते उसलै में डोगरी सब्जैक्ट रक्खेआ हा इक। ते ओह् फिर इक सब्जैक्ट हा, ते फिर जिसलै पीजी च एडमिशन लैनी ही ते होर बी फार्म भरे दे हे लाऽ बगैरा दे। स्पोर्ट्स बी खेलदी ही में, हाकी खेलदी ही, फिर खो खो ते कबड्डी। ते तिन्नों में नैशनल लैवल तक खेले दे न। एनसीसी बी ऐ ही रक्खी दी, एनसीसी बी में आरडीसी कीती दी ऐ, बीसी सर्टिफिकेट ऐ। ते पीजी जिसलै करनी ही ते में सोचे दा हा कि में स्पोर्ट्स च जाना, मतलब कोच, एज ए कोच गै में कम्म करना। डोगरी आस्तै नेहा सोचे दा हा। पर जिसलै एडमिशन लैती ते इक मेरा इंटर यूनिवर्सिटी निं हा में खेले दा हाकी च, ते ओह् कंपलसरी हा। ओह् खेलने आस्तै में यूनिवर्सिटी एडमिशन लैनी ही, ते फिर मेरे ब्रदर ने आखेआ कि तुस ऐसे डिपार्टमेंट च एडमिशन लैओ जित्थै तुसें जाना निं पवै। फिर में सोचेआ डोगरी मेरा सब्जैक्ट बी ऐ, बैटर ऐ। में उसलै डोगरी च ज़्यादा बच्चे नेईं होंदे हे, में डोगरी च एडमिशन लेई लैती। डोगरी च जि'यां एडमिशन लैती ते पढ़ने आह्ली बक्खी कोई ध्यान निं दित्ता। हालांकि सब्जैक्ट बहुत अच्छा, पर इन्ना ध्यान निं दित्ता। फर्स्ट समैस्टर दे पेपर बी निं दित्ते ते ओह् इंटर यूनिवर्सिटी कुसै चाल्ली कन्नै नेईं होई सकेआ मेरा। ओह् थोह्ड़ी प्रॉब्लम दी बजह कन्नै श्रीनगर हालात ठीक निं हे ते ओह् नेईं होई सकेआ। उसदे बाद मी सैकंड समैस्टर दे एग्जाम देना पे, की के में सोचेआ कि अगर इक साल होर चली जाग ते मेरा जेह्ड़ा ओह् टाइम वेस्ट होई जाना। फिर में एग्जाम दित्ते, फर्स्ट एंड थर्ड दे कट्ठे दित्ते। ओह्दे बाद क्लियर होएआ ते जिसलै में फोर्थ समैस्टर च आई ते सारे पीजी जेह्ड़े मेरे कन्नै करा दे हे ते उ'नें नैट दा फार्म भरेआ, में बी भरी ओड़ेआ। नैट दा फार्म भरेआ ते मेरा जेआरएफ होई गेआ, नैट जेआरएफ होई गेआ। ओह्दे बाद में सोची लैता कि हून में डोगरी गै पढ़नी ऐ। इस चाल्ली कन्नै डोगरी पढ़ी, डोगरी ने बड़ा कुछ दित्ता। डोगरी दे कारण अज्ज में जित्थै आं, है ते मतलब में निं आखदी ऐ कोई ऐसी कोई जगह पर निं आं, पर जित्थै बी अगर लैक्चरार आं ते में सिर्फ डोगरी दी बजह कन्नै आं। तुस लैक्चरार ओ, ते केह् पढ़ांदे तुस? में डोगरी पढ़ानी आं, 11 12th गी डोगरी पढ़ानी आं। काफी सारे बच्चे न। ओह्दे कोला पैह्लें यूनिवर्सिटी बी में कंट्रैक्चुअल इक साल कम्म कीते दा, इक सैशन। ओह्दे बाद कल्चरल अकैडमी बी में एज ए रिसर्च असिस्टेंट 6 म्हीने कम्म कीता। फिर ओह्दे बाद मेरी जॉब इद्धर आई गेई ते में तुस साढ़े दर्शकें गी दस्सो कि अस डोगरी च गल्ल करा दे अज्ज। जी। साढ़े जेह्ड़े युवा लोक ना, डोगरी बोलना पसंद ही निं करदे। केह् सोचदे तुस? एह् उं'दे च अपना इन्फीरियरिटी कम्प्लैक्स ऐ, होर कुछ निं ऐ। डोगरी कोला, मातरी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह्दे कोला अच्छी भाशा कोई होई निं सकदी ऐ। तुस अगर डोगरी भाशा निं बोलदे ते डोगरी मतलब अपनी मातरी भाशा अगर नेईं बोलगे ते तुं'दी पंछान केह् ऐ? तुस है कु'न ओ? जिसलै अस इत्थै अपने घर रौह्ने आं ना, जिसलै अस खूहा दे डिड्डू होन्ने आं, जिसलै खूहा च गै रौह्ने आं ते उसलै असें लगदा अस राजे आं। अस जो मर्जी करचै, कु'न पुच्छा दा? ठीक ऐ, सारें गी पता डोगरे आं। पर जिसलै तुस अपने स्टेट दे बाह्र जंदे ओ, में केईं बारी एनसीसी दे कैंप, जि'यां में तुसेंगी सनाया, में बचपन कोला गै एनसीसी दे कैंप, स्पोर्ट्स च में जिसलै बाह्र जंदी रेही, ओह्दे बाद में डायरेक्टरेट रेही आं, कल्चरल एक्टिविटीज बड़ियां सारियां करवाइयां। जिसलै अस बाह्र जन्ने आं ते उसलै साढ़ी पंछान, असें उ'नेंगी सनाना केह् ऐ? अगर अस हिंदी बोलने आं ते पूरा पूरा इंडिया हिंदी बोलदा, अगर अस अंग्रेजी बोलने आं पूरा इंडिया अंग्रेजी बोलदा ऐ, पर डोगरी कोई निं बोली सकदा। डोगरे सिर्फ अस आं, जेह्दे पर असेंगी फखर ऐ। डोगरी, चाहे डोगरी ऐ, चाहे कोई होर भाशा ऐ, मातृभाशा जिसी नेईं आंदी, मी निं लगदा कि ओह् इंसान उस लैवल दी तरक्की करी सकदा ऐ जेह्ड़ी उ'न्नै करनी चाहिदी। थोह्ड़े दिन पैह्लें साढ़े जेह्ड़े वाइस प्रेसिडेंट ऑफ इंडिया न, उं'दा में लैक्चर सुना दी ही, ओह् आखदे कि अज्ज में जिस जगह पर आं ते सिर्फ अपनी मातृभाशा दे कारण। सच्च बी ऐ, मातृभाशा जेह्ड़ी ऐ, सारें कोला पैह्लें, चाहे ओह् बच्चा ऐ, चाहे ओह् बुड्ढा ऐ, जिसलै अस कुसै कन्नै गल्ल करने आं, इकदम साढ़े दमाग च जेह्ड़ा रिस्पांस आंदा, ओह् डोगरी भाशा च आंदा ऐ। उसदे बाद जेह्ड़ी अस गल्ल करने आं, ओह् ते अस ट्रांसलेशन करने होन्ने आं। भाशा अपनी ऐ, साढ़े संस्कारें कन्नै जुड़ी दी ऐ। साढ़ी मातृभाशा जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् संस्कारें कन्नै जुड़ी दी होंदी ऐ। संस्कार गै साढ़ी पंछान। अगर साढ़ी पंछान, साढ़ी संस्कृति दा असेंगी पता नेईं ऐ, ते अस कुछ है ही निं आं। बाह्र जाइयै में बच्चें गी बड़े बारी, में अपने, जिसलै में क्लास च जन्नी आं, में उ'नेंगी सारें कोला पैह्लें एह् सनानी होन्नी आं कि तुस मिगी दस्सो, अगर तुस बाह्र चली जंदे ओ, ते तुस केह् पंछान देगे अपनी कि तुस कु'न ओ? सारें कोला साढ़ी पैह्ली पन्छान एह् ऐ कि अस डोगरे आं। और डोगरा कौम ओह् कौम ऐ जि'नें पूरी दुनिया च अपना नांऽ कीता हा, हिंदुस्तान च गै नेईं, पूरी दुनिया च अपना नांऽ कीता हा। जिसलै कोई फौजां, जिसलै चाइना दी लड़ाई च जिसलै कोई फौज अग्गें नेईं टिकी पा दी, ते डोगरा फौज ही जेह्ड़ी, उ'न्नै जेह्ड़ियां बाह्रलियां फौजां हियां, उ'नेंगी रोकेआ हा। ते ओह् इक, मतलब, हिस्ट्री जेह्ड़ी ही, ओह् क्रिएट कीती ही। इस करियै डोगरा होने पर बड़ा ही फखर ऐ। साढ़ी जम्मू कश्मीर डोगरा रियासत ऐ, क्या तुं'दी डिमांड ऐ कि जि'यां लखनपुर क्रॉस करो, उत्थै डोगरी च लिखे दा होना चाहिदा, जि'यां स्मार्ट सिटी बी बना दा ऐ, क्या होना चाहिदा ऐसा? बिल्कुल होना चाहिदा, डोगरी च लिखे दा होना चाहिदा। और मिगी लग्गा दा कि डिमांड दे कन्नै कन्नै में एह् बी आखूं कि थोह्ड़ा हारा असेंगी सबर दी जरूरत ऐ। होआ दा, सारा कुछ होआ दा। डोगरी दियां कताबां आवा दियां, डोगरी च लखोआ दा बी ऐ। मिगी बड़ा अच्छा लग्गेआ, इक दिन में रेलवे स्टेशन उप्पर गेदी, रेलवे स्टेशन उप्पर डोगरी च लखोए दा, बड़ा अच्छा लग्गेआ मिगी। पर एह् गल्ल जरूर ऐ कि बिच आह्ला टाइम जेह्ड़ा हा, ओह् थोह्ड़ा हारा डोगरी दा अच्छा नेईं गेआ ऐ। पर हून दोबारा अच्छा होआ दा, थोह्ड़ा हारा टाइम बिच आग ते ओह् सारा कुछ ठीक होई जाग। साढ़े दर्शकें गी एह् बी दस्सो कि तुस होर केह् करदे ओह्दे अलावा? जि'यां तुस लैक्चरर बोल्ले, जि'यां तुस बोल्ले, में स्पोर्ट्स बिच बी ऐ ही। जी। फिर ओह्दे च क्यों निं तुस बधे? फिर लिखदे बी ओ तुस? जी हां, में थोह्ड़ा बहुता लिखनी बी आं। लगभग 10 कताबां न जेह्ड़ियां में लिखी चुकी दी आं इसलै धोड़ी। कोशश करा दी आं अपनी मातृभाशा दी सेवा करने दी। जि'यां साढ़े बड़े राइटर न, बड़े उं'दे, मतलब, ओह् साढ़े आस्तै प्रेरणादायक न, बड़ा अच्छा कम्म करा दे न। अस ते उं'दे अग्गें कुछ बी निं आं, में ते इ'यां समझी लैओ कि कसूतड़ियां मारा दी आं। पर कोशश करा दी आं कि अपनी डोगरी आस्तै, अपनी मां बोली आस्तै कुछ ते करां में। बाकी सारें कोला पैह्लें जेह्ड़ी मेरी ड्यूटी, मेरी गौरमैंट ने मेरी ड्यूटी लाई दी ऐ, सारें कोला प्रायोरिटी ते मेरी उ'ऐ ऐ कि में सारें कोला पैह्लें अपने बच्चें गी पढ़ां और मैक्सिमम अपने स्कूल च बच्चें गी डोगरी ऑप्ट करवां, डोगरी सब्जैक्ट मैक्सिमम बच्चे पढ़न। पैह्ली मेरी प्रायोरिटी ओह् ऐ। उसदे बाद कन्नै कन्नै में कल्चर प्रोग्राम बी करवानी आं, एनसीसी बी में लैती दी ऐ, बच्चें गी एनसीसी बी करवानी आं ते सारें गी इ'यै मैसेज दिन्नी आं। और बच्चे कन्विंस बी होंदे न बड़े अच्छे तरीके कन्नै, मनदे बी हैन कि ठीक ऐ। जेह्ड़े बच्चे रक्खी चुके दे होंदे, इक साल होई गेदा होंदा, ओह् बी आखदे कि असें गलती कीती, डोगरी सब्जैक्ट जेह्ड़ा ओह् जरूर लैना चाहिदा। ठीक, तुस लैक्चरर बी ओ, जि'यां तुस डेल्फी काउंसिल ऑफ जम्मू कश्मीर दी अगर अस गल्ल करचै, जी। क्या तुस ओह्दे च केह् ओ, एज ए केह् कम्म करा दे न ओह्दे च? ते केह् इक मैसेज देगे लोकें गी कल्चर हेरिटेज गी लेइयै? जी, कल्चर जेह्ड़ा ऐ, ओह्दे, कल्चर ते कुसै बी, जेह्ड़ा, चाहे ओह् डेल्फी काउंसिल ऐ जां कोई बी समाज दी तरक्की करने आस्तै कोई बी इदारा ऐ, ओह्दे आस्तै कल्चर बड़ा जरूरी ऐ। और डेल्फी काउंसिल इक ऐसी गै काउंसिल ऐ जेह्ड़ी कम्म गै कल्चर आस्तै करा दी ऐ। दिक्खो, में पैह्लें बी आखेआ कि कल्चर जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ी पंछान ऐ, ओह् साढ़ी संस्कृति ऐ। अस केह् आं, साढ़े कल्चर कोला पता चलदा कि अस केह् आं। साढ़ा लाबा लिबास केह् ऐ, साढ़ा खान पीन केह् ऐ, साढ़े रीति रवाज केह् न, साढ़ा जेह्ड़े न, डांस केह् न, साढ़े थिएटर केह् हा, ओह् सारा कुछ एह् दसदा ऐ कि साढ़ा कल्चर केह् हा। इ'नें जेह्ड़े आर्ट्स, फाइन आर्ट्स बगैरा, ओह् इं'दे थ्रू असेंगी पता लगदा ऐ कि साढ़ा कल्चर कनेहा रेहा, साढ़ी संस्कृति कनेही रेही ऐ। ते डेल्फी काउंसिल जेह्ड़ी ऐ, एह् में आखा दी आं कि इक अच्छा जेह्ड़ा ट्रैक ऐ, बहुत अच्छी, मतलब, प्लेटफार्म ऐ एह् जेह्ड़ा कल्चर गी साढ़े, खास करियै हर स्टेट दे कल्चर गी अग्गें लेई जाग। ते दूइयें स्टेटें दे इलावा में खास करियै जम्मू दी गल्ल करङ, जे एंड के दी गल्ल करङ, जे एंड के दे प्रेसिडेंट इसलै इंजीनियर अशोक सिंह होर न, और ओह् बहुत अच्छा कम्म करा दे न, इन्ने एनर्जैटिक न कि उ'नें अपने साढ़े जे एंड के गी नंबर 1 उप्पर, इंडिया च नंबर 1 उप्पर लेआंदे दा ऐ। उं'दे एह् एफर्ट्स न, उं'दी एह् मेह्नत ऐ, दिन रात कम्म करा दे न ओह्। ओह् निं दिखदे हैन कि, केईं बारी में बी सोचनी आं कि 11 बजे बी फोन करा दे होंदे। मी उसलै केईं बारी में सोचनी आं कि नेईं, इसलै 11 बजे नेईं फोन चुक्कना, पर में सोचनी आं कि ओह् कम्म करा दे न, इसदा मतलब एह् ऐ किन्ने डेडिकेटेड न ओह्, किन्ने डेडिकेटेड न ओह् कि ओह् दिन रात कम्म करा दे न, कोई फायदा निं ऐ उ'नेंगी। एह्दे च कोई उ'नेंगी सैलरी निं मिला दी ऐ, कोई पैसा निं मिला दा ऐ। समाज आस्तै कम्म करा दे न, कल्चर आस्तै कम्म करा दे न, जे एंड के दे कल्चर गी अग्गें लेई जाना चांह्दे न, जे एंड के गी अग्गें लेई जाना चांह्दे न, और ओह् लेआ दे न। ते इस करियै बहुत अच्छा प्लेटफार्म ऐ, लोकें गी जुड़ना चाहिदा कन्नै। तुं'दा केह् रोल ऐ हून वैलफेयर कौंसल जम्मू कश्मीर गी लेइयै? कि'यां तुसें अग्गें बधना? जी, फिलहाल ते रोल, जि'यां अशोक होर आखङन, साढ़े प्रेसिडेंट जि'यां डायरेक्शन देङन, इ'यां अस बी त्यार आं। अस ते बस कमांडो आं, जि'यां ओह् आखङन ते अस करने गी त्यार आं। गल्लां बड़ी सारियां न, करदे रौह्गे ते मुक्कनियां निं हैन गल्लां। ते में इक प्रश्न होर पुच्छना कि थुआढ़े घर च कौन कौन ऐ? होर जि'यां तुस डोगरी दी गल्ल करा दे कि डोगरी पढ़ानी होन्नी में। जी। बच्चे कि'यां इंटरस्ट लैंदे न, पढ़दे न कि एह् शुरू कदूं होई डोगरी पढ़ाना स्कूल च? जी, स्कूल च ते बड़ी देर दी शुरू होई गेदी ऐ, पर एह् ऐ यूनिवर्सिटी कोला शुरू होई ही डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह्दा स्टार्ट यूनिवर्सिटी कोला होआ हा। ओह्दे बाद कालेज आई, ओह्दे बाद 10+2 च आई, ते हून जेह्ड़ी ऐ ओह् क्लास फर्स्ट कोला शुरू होई गेदी डोगरी पढ़ाई जा दी ऐ। लैक्चरार घट्ट न, थोह्ड़ी हारी एह् कंप्लेंट ऐ, पर सारा कुछ ठीक होई जाग। जो धोड़ी मेरे घर दी गल्ल ऐ, ते मेरे इसलै, मतलब, मैरिज दे बाद दी अगर में गल्ल करां, मेरे हस्बैंड न, मेरे फादर इन ला, मदर इन ला, ते बच्चे न मेरे, बेटा बेटी। सारे घर दा म्हौल डोगरा म्हौल ऐ, डोगरी बोलदे न, मेरे प्योके बी सारे डोगरी बोलदे न। पर जो धोड़ी बच्चे दी, अगर तुस मेरे बच्चें गी इनडायरैक्टली एह् पुच्छना चांह्दे ओ कि ओह् डोगरी बोलदे न जां नेईं बोलदे, ते में सच्च सनानी आं कि सारे आखदे ते हैन कि डोगरी बोलो, डोगरी बोलनी चाहिदी, थुआढ़े बच्चें बोलनी चाहिदी। मिगी निं लगदा कि एह् ठीक ऐ कि थुआढ़े बच्चें बोलनी चाहिदी, थुआढ़े बी सारे बच्चें डोगरी बोलनी चाहिदी। डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ, सारें बोलनी चाहिदी। में अगर अपने बेटे दी इक छोटी जेही गल्ल सनानी आं, केसी इंटरनेशनल पढ़दा ओह् मेरा बेटा, ते उत्थै जगह जगह उ'नें लिखे दा होंदा। हून एह् मजबूरियां हियां कि जेह्ड़ी छोटियें क्लासें च असें प्राइवेट स्कूल च पाना पौंदा, ओह्दे बाद ते गौरमेंट स्कूल च गै। ते ओह् केसी इंटरनेशनल पढ़दा हा ते उ'नें जगह जगह ओह् जेह्ड़े न बोर्ड पर लिखे दा होंदा कि "don't speak Hindi", even Dogri ते दूर दी गल्ल ऐ, हिंदी बी निं बोलो। ते ओह् इंग्लिश। बेटा इक बारी उत्थै फैशन, ओह् बी आखदा, "मम्मा, नेईं, में निं बोलनी डोगरी, हिंदी, इंग्लिश में बात करूँ।" पर ऐसा कल्चर निं हा, ठीक ऐ, चलदा रेहा। पर मेरी बी कोशिश लगातार रेही, कोशिश करो ते मिगी लगदा मंजिल मिली गै जंदी ऐ। कोशिश मेरी बी लगातार रेही उसी डोगरी बुलाने दी। इक बारी ओह्दे स्कूल जेह्ड़ा ऐ ओह् फैशन शो ऐ, ओह् करदा, में बी उसी बी पार्टिसिपेट करने आस्तै आखेआ। ते फैशन शो मतलब दस्सना हा कि अपना कल्चर कि कौन केह् बनग। में इसी आखेआ, "तूं महाराजा बन, गुलाब सिंह।" ते करदा नेईं, ओह् ड्रैस केह् पानी ऐ? में आखेआ, "पजामा कुर्ता पाना, ओह् डोगरा ते पगड़ी ब'न्ननी।" ते पैह्लें ते मन्नेआ निं, फिर जबरदस्ती करदा, "नहीं, उधर मैं डोगरी नहीं बोलूंगा।" में, "नेईं, ओह् पद्मा सचदेव हुंदियां लाइनां न बड़ियां शैल कविता दियां, अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै।" बड़ा मान ऐ इ'नें लाइनें पर बी ते पद्मा हुंदे पर बी बड़ा मान ऐ। ते में उसी आखेआ कि तूं एह् तलवार हत्था च पकड़नी ऐ ते तूं बोलना ऐ, "अस डोगरे आं, अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै।" पैह्लें ते ओह् मन्नै निं, कुसै चाल्ली कन्नै में उसी मनाया, ड्रैस पोआई, डोगरा ड्रैस पोआई। दूए दिन ओह् स्कूल गेआ ते ओह् फर्स्ट आया। उस दिन दा बाद ओह् टर्न हा ओह्दी लाइफ दा, उसी मतलब डोगरी कन्नै रिस्पैक्ट होई गेई। और हून ओह् घर डोगरी बोलदा ऐ, मेरे कन्नै डोगरी बोलदा ऐ और उसी अच्छा लगदा ऐ। जो धोड़ी बेटी दी गल्ल ऐ, बेटी ते ओह् आखदी ऐ कि में भाई डोगरी पढ़नी ऐ मम्मा, ते डोगरी, इवन ओह् बी केसी इंटरनेशनल पढ़ा दी ऐ, पर उसी लगदा कि मम्मा ने मतलब, अगर ठीक ऐ, जो धोड़ी बी ऐ मम्मा, ते ठीक ऐ। ते उसी लगदा कि नेईं, मिगी बी डोगरी पढ़नी चाहिदी ऐ, और ओह् आखदी ऐ कि में डोगरी च एमए करनी ऐ। ते ठीक ऐ, बड़ा अच्छा लगदा मिगी। इक बच्चे गी अगर में सुधारी पाई आं ते ठीक ऐ। बड़ी चंगी गल्लां तुसें बोलियां। ते मेरा इक अंत बिच प्रश्न होर ऐ कि तुस केह् इक मैसेज देगे जेह्ड़े लोक, जेह्ड़े युवा लोक ना, डोगरी, तुसें में बाहर जाने दा मौका मिलदा ते लोक हिंदी च बोलदे न, डोगरी पता ही नहीं, आंदी नहीं डोगरी। जी। केह् मैसेज देगे? उ'नें लोकें गी में इ'यै मैसेज देना चाह्ङ कि उं'दे आस्तै बड़ी शर्म आह्ली गल्ल ऐ। मतलब, अगर में माइंड निं करङ ते में आखङ उ'नेंगी लानत ऐ जि'नेंगी डोगरी निं आंदी, की के एह् ते साढ़ी मातृभाशा ऐ, एह् साढ़ी मां ऐ। मतलब, डोगरी तुसेंगी नेईं आंदी, that means तुस अपनी मां गी निं पन्छानदे ओ। जेह्ड़ा अपनी मां गी निं पन्छानदा ते उसी में केह् आखङ? ते अगर नेईं बी आंदी ते कुछ निं बिगड़े दा, हुनै स्टार्ट होई जाओ। दिक्खो, थुआढ़े जेह्ड़े यूपी दा लोक इत्थै वर्कर आए दे न, होर बाकी स्टेटें दे जेह्ड़े आए दे, ओह् डोगरी बोला दे, बड़ी शान कन्नै डोगरी बोला दे, मिगी बड़ा प्राउड होंदा। उ'नें आनियै डोगरी इत्थै सिक्खी लैती, कश्मीरी इवन के साढ़ा गै हिस्सा, पर कश्मीरियें कश्मीरी सिक्खी लैती। ते अस जिसलै एह् आखगे कि असें डोगरी निं आंदी, ते फिर उसी में केह् आखङ? में ते इ'यै आखङ दो हत्थ जोड़ियै इ'यै रिक्वेस्ट करङ कि प्लीज अपनी मातृभाशा सिक्खो ते उसी बोलो, बड़े शान कन्नै बोलो। दिक्खो, तुसें डोगरी नेईं औंदी, अंग्रेजी औंदी ऐ, ते तुस कुत्थूं धोड़ी पुज्जे ओ? हिंदी औंदी ऐ, तुस कुत्थूं धोड़ी पुज्जे ओ? मी मान ऐ अपनी पद्मा सचदेव हुंदे उप्पर, जिंदे नांऽ पर अज्ज जेह्ड़ा ऐ ओह् गांधीनगर कालेज दा नांऽ रक्खेआ गेआ ऐ। इक रोड दा नांऽ बी उं'दे कालेज पर रक्खेआ जा दा। डोगरी बोलदियां, बड़े शान कन्नै बोलदियां न। में इ'यै आखना चाह्ङ, सारे डोगरी बोलो, डोगरे ओ तुस, मान ऐ डोगरी पर, करो डोगरी पर मान। तुसें कीमती समां दित्ता, बड़ा बड़ा शुक्रिया तुं'दा, धन्यवाद। जी, thank U. दर्शको, जि'यां तुसें दिक्खेआ कि डोगरी दी शान च इस बेल्लै मेरे कन्नै हे डाक्टर सुषमा रानी होर। इ'नें बड़ी चंगियां गल्लां बोलियां और इ'नें एह् बी आखेआ कि जेह्ड़े साढ़े युवा लोक न, उ'नेंगी डोगरी बोलनी चाहिदी। बड्डें गी बी अपने बच्चें गी सखाना चाहिदा कि डोगरी च गै गल्ल करो, तां गै साढ़ा मान बनै। सानूं उम्मीद ऐ कि इं'दी गल्लबात बी तुसें चंगी लग्गी होनी। फिर मिलगे कुसै होर मेहमान गी लेइयै। नमस्कार।